अरे रेगिस्तान री तो बातां ही न्यारी जै सा। हाइंड गाडूली माथे बैठा बैठा सफर कर रिया सा। ए लिछमण भाई स्वामी, आपणे काई है, न्हाया जिता ही पुन सही। काई दूर आंरा हाथे हालूं, पछे पगां ही सफर करणो नी, पैदल ही। तो आज आपने हूँ अठे हूँ गांव हूँ खेत और खेत हूँ पाछो गांव ल्याऊँ जिताणी की ए वीडियो थाने दिखाऊंला। काई काई चीजां देखणे मिलेली। साथ साथ अलगोजे मोरचंग री धुन सुणता रहजो। अरे हमें हूँ गाड़ी हूँ हेठो उतरूं सा। अबार ओ हुमायूं रो खेत आय गयो ही है। चोखा काट दांगो, गुवार काट दांगो। और ठीक हो? और जोर का है, देखो ध्यान है। आपी बड्डा है। हाँ नी? ओ, की जोर कोनी आनी हमें। समझ आ क्या थोड़ा? क्यों? मारे कोई आनी नहीं। एक ही सामने क्यों जाता भाई? हैं? सामने जाकर काई लेवणो हो? थोड़ी सी चाह बना। और? इयां। बढ़िया। ए हा सा मुकनी काको भंवरिया, कोमलनाथ दद्दे का बेटा है। अरे हमें अठूं मार्ग ले राख्या हुमायूं वाला खेत रो। आ साल बण्योड़ी है नी, मकान बण्योड़ो जको तो ओ मुकनी चाचा जी रो ही है। और काफी बीघा में अठे खेत है। रस्ते रस्ते बेवां। फिर आगे झाड़ बेरड़ियां देखां, झाड़ बेरड़ियां बेरिया तो आणा लाग्या कोनी अब। सदा तो आ रुता बोरिया घणा लाग जावे मीठा मीठा, बाकी हमकाला लाग्या कोनी, काई ठा कोई एड़ो ही कोई सुभाव ही कोनी हो। ए बैठे सा बिरबलनाथ जी। अब आगे भाई छोटी छोटी छोरी आवे दिखाण तो। छोरी वीडियो बनावण डरे बहुत है नी। स्कूल कोनी, हाथ लागी कोनी नी। छुट्टी है आज। तो मन्ने के ओ काम करणो पड़े वीडियोग्राफी वालो। हरि हरि शरणम, हरि शरणम। तंगलंग तंगलंग करती आ धुन है जकी मोरचंग री। एर अलगोजा री बहुत जबर लगा, धुन लगावणी मन जरूरी है। अर ओ हुमायूं रो खेत आ गयो। क्यों हुमायूं? ओ अठे सरसों बीजोड़ी है नी? ओ हुमायूं सरसों आ कितना बीघा बीजोड़ी है? 13 बीघा। 13 बीघा में नी? कितना दिना री बीजोड़ी है बार? तो है, किसी देखो रे। हाँ, तो महीने खंड की हुई है। अब तो महीने खंड की हुई, अब तो वीडियो एडिटिंग करा लोगां ठा लाज वाला किसी बाद में वीडियो एडिटिंग करे। पण चलो कोई बात नहीं। ये तो अगला ठा ई है, एडिटिंग तो बाद में होई है, बाकी वो सीन तो जद रो दिखावां सा था, धुन ई लगायोड़ी है। आ झूंपड़ी दिखे ऊपर बिरजनाथ जी भंवरिया री। ए सौर ऊर्जा वाली प्लेटां लागोड़ी है। आगे वीडियो से लारा तो जियां बैठ छोरियां री तकड़ी गुगाई होए रे। बे आगे है नी जको रुगो भाई जी आवे, हुमायूं सूं छोटो भाई है जको लकड़ियां लेर बिनु आवण लारे जको बो वीडियोग्राफी से बो ही घणो डरे। जरा बिने पहला ठा लाग्यो न तो वो वीडियो बनावण देवे ही कोनी। क्यों परमिशन भी लेवणो पड़े, बाकी बिने थोड़ो शंको आवे के ए मल्टीमीडिया रो जमानो है ने, ए वो ठोकेगो। राम जी, चा पी लियो। फवारा चाले, जबर खेतीबाड़ी है। आ जाओ, आ जाओ। अर अबे मौका स्थिति वीडियो एडिटिंग रे टाइम में अठे चा पीवण ला रहा हूँ मायू कने। अर वो रुको देख्या है, मने ठा हो क्यों पहली से मारे वीडियो बनाड़े। बोलियो, वो फोटो खंचावणो डरतो, अपूठो देखो तो सीन करियो है। लकड़ियां लेवे वो। अरे, राम राम बाबूजी। और तगड़ा। क्यों? यही तो ठाठ है। अबे सा बारठ जी म्हे पाछा गांव जावां। ए बारठ जी जिका भंवर मारवाड़ी रा भजन सुण रिया है। मातेश्वरी रा, आ ढाणी है जकी साहब राम साग धांधूसर री है सा। इण माथे कुओ लाग्योड़ो है, जोरदार है। और हमें आपने हूँ पाछो गांव ले हालूं मोटेर, जिको म्हारो अस्थायी गांव है सा। क्यों हूँ तो जैसलमेर रो वासी हूँ सा, थाने ठा ईज है। गांव री रौनक और भी आपने दिखाऊंला। देखता रहजो, सुणता रहजो आर एस सुथार जैसलमेर चैनल यूट्यूब माथे। दाय आवे तो म्हाने कमेंट भी करजो। भाईड़ा, बहुत जबरो काम है। बारठ जी, ओ के अड़ंगो है उठे? उरने तो नहीं, ओ अठे गांव रे सारे किए है तो? ओ तो गांव री अवस्था खराब है फेर हिसाब। हैं? नहीं, ओ गांव रे एकदम नजदीक अब तो बाबूजी इली हवा चले तो मारिया जावे नी। बहुत बदबू आवे। ओहो, बदबू घणी आवे तो। पूरा गांव में। हाँ नी? पूरा गांव में। ओ गांव से बाबूजी लगभग घणो ने तो 3 किलोमीटर तो दूर होणो चाहिए जहाँ तक नी? हाँ। ए फार्म है नी? ए फार्म। जबरा बाबूजी, थोड़ा छींवता जायाल जे फटकार दी नी। हैं? अरे बाबूजी, फटकारा के कोनी। हैं बारठ जी? और? और ठीक है। कैमरा। अब देख लो तो गांव एकदम नजदीक। अरे हडखोर। ओ थोड़ी गांव ने आ व्यवस्था बनावनी चाहिए रे। इन तो कोई दूरी कोन, तो ताल पड़ियो सीधो ही रहो, अठी ठोक दियो। हैं? बहुत ज्यादा गंदगी। तो पूरे गांव में गंदगी फैले, बीमार हुए लोग। अरे उठे सारी हो हिंगलाज माता रो मंदिर। हैं? तो बाबूजी, अठे जे प्रोग्राम लागतो है, अर इली हवा चाल जावे, दिखणा दी। जागणिया सोता से हैं घरे। नहीं, कई बार अठे घरां में आवे ने बदबू इतनी कोजी जको रोटी कोन भावे। तो सा आपने दिखाई आ गांव रे नेड़ी जकी हडखोर है नी, आ हटावण री कृपा करजो सा। ए हडखोरा में एक बात आ भी ऐसा साथ है, डर घणो है। अब तो गांव आय गयो वाला जी की दिखाई भी में रोल गंडकड़ा भी घणा रेवे, तो छोटा टाबर है और है जियां बेचारा रोई जावे, खेत जावे या ढाणी सु पढ़ने गांव आवे तो बारे गंडकड़ा बांथे पड़ जावे घणी बार। अब जियां छोरा ने लारे दो तीन तो खा गया लारे, तो इन वास्ते गांव रा जिका चुनिंदा आदमी है या मुख्य आदमी है, गांव रो सरपंच है, तो आ लोगां ने कांई है कि ए हडखोर जिका गांव सु कम सु कम 3 किलोमीटर आंतरे थारे जचे नी बठे ही कर दियो। ये बात तो जकी शोभा देवे भाई ठीक रहे। जय हिंद, जय भारत।